पताल, ले पताल, ले पताल, ले पताल, ले पताल, ले पताल। Oh my God! अब काय रे, कइसे कर सकते हैं? ते काय चिल्लात हस वो? मैं? हाँ? साग सब्जी बेचे ला हूँ रे। काय बेचत हस? पताल बेचत हूँ। अवो। काय? अभीचे में हाँ, एती ले हांका पारत आवत हों। ता? हमर गांव में सरे गले साग सब्जी बेचना मना हे। ता कोतवाल, ता का होगे? काय काय धरे हस वो? काय काय धरे हस? मैं हाँ? हाँ? पताल हे, करेला हे, मुनगा हे। मुनगा घलो हे वो? हाँ। अइसे का? का कइसे? देखा तो तोर पताल ला देखा। काबर, काबर, तेला बता। वाह। ते बता कथस, मैं कोनो नइ जानस? कोन अस ते हा? अउ मैं कोनो नइ जानस? कोन अस ते हा? मोर डरान वो। अब मैं गांव कोतवाल हूँ। ता कइसे? वाह। सियान जानथे, डोकरा जानथे, लइका जानथे, सब जानथे। जे जानथे, ओती जाथे, तेती जाथे, मोला कथे, कोतवाल, आ बीड़ी पी ले, कोतवाल। अब आज काले ते कथो नइ जानस? नी देखे रेहेंव कोतवाल। अवो। हाँ। ते मोला नइ जानस वो? अब जान गेंव। देखा तोर पताल ला देखा। ए ले, ले। अवो। ते सरे गले साग सब्जी हमर गांव में बेचत हस। पूरा जवान जवान लइका मन ला बर्बाद करत हस। है? देख कोतवाल, मैं बेचे बर आंव ना, त चुपचाप रह। सुन ना। काय? एला मैं अभीचे बजरंग भैया कर जात हूँ धर के। काबर जाबे? हमर गांव में पूरा सरे गले साग सब्जी बेचत हस। नोय, सरे गले। सुन ना वो। काय? तोर नाम का हे वो? मोर? हाँ? चमेली रे चमेली। चमेली हस वो? हाँ। तभे एकदम चमकत हस वो। सुन ना वो। काय? खैर टेंशन मत ले। जो दिखता है वो बिकता है, दिखा एक बार आओ। देख कोतवाल, देख। मैं हे ना जाहूँ, मैं जात हूँ। मैं भूपेन भैया कर जाहूँ, दे तो दे। काबर जाबे? ते सरे गले साग सब्जी बेचत हस। नइ ये कोतवाल सरे गले हा। मोर दिमाग खराब मत कर दे। देख कोतवाल, मैं अगर जाहूँ ना। सुन ना वो। हाँ। देख, तोला अगर एकर बेचना हे ना, हाँ। तोला रोज के मोला दे लागही 50 रुपया। काबर गा? वाह, फेर काबर कथस वो, कइसे नइ समझही जी आदमी हा? कहाँ के कथो यहाँ? कहाँ से आए वो? मैं यहाँ? हाँ? रायपुर ले आए हूँ। अउ तोर के रुपये किलो ता पताल के? 50 रुपये किलो ताय। पताल के? हाँ। बांटो। 50 रुपये कथे यार तो। आवो। काय? पूरा लेबो, पूरा कतका म देबे? पूरा लेबे ता? हाँ। 500 रुपया म दूँ रे। बांटो। तारा गांव वाले भांटो दिलदार हवय वो, हमर बहिनी ले जादा ओला प्यार हवय वो। ए भांटो, कोई 50 रुपये दो यार, एकर तीर में जाए के हिम्मत होही मोर। अउ भांटो का दो तब, ओए, ओए। अवो। नइ दिखत दिया या तुहर भांटो वाटो। अवो। काय? ते रोज के तोला 50 रुपये दे लागही। 50 रुपये किलो में मैं तोला 50 रुपये दूँ? सुन ना वो। काय? मोरो नान नान लइका हे वो। हमर घर के के हे। का के हे? आज नइ आवे ना कमा के डोकरा। हाँ। तोला बताहूँ के। माँ कसम, त ते मोरे करा पइसा मांगबे, 50 रुपया दे कहिके। त ते हमर गांव सरे गले साग सब्जी बेचत हस त कइसे? ते दिन भर मत कर, नइ त मैं सरपंच कर जाके ना बता दूँ। अबो। काय? इकर आपसी में निपटा लेथन ना वो, ओती का कदन का लेथस? हाँ, त उसने कन आपसी में निपटा लेथन, अइसे। त मोला कतका बर देबे? मैं? हाँ। मैं हाँ, ले एक जुआर आबे। कोई मत बताबे। नइ बताओं, काबर बताऊँ मैं? इतना मारही मोला नहीं त फेर गया मैं। चुप हो जाऊँ। नइ बताओं कोतवाल। ठीक हे ना? हाँ। ले चल। हाँ। ठीक हे, मस्त बेच। हाँ। है ना? हाँ। ले जा, बाय। बाय। टाटा। टाटा। अब सुन ना वो। काय? एकदम मस्त दिखथस वो। चुप हे कोतवाल। सुन ना वो। काय? ले त जाओ। जात हस? तोला देखथों ना वो। कइसे लागथे?